जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है सबके एक नया व्लॉग में। संगवारी हो, कैसे आप मन? सब बने बने होहू? आशा करथों आप मन सब बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। और पिछला व्लॉग में अपन भरपूर मया दुलार और आशीर्वाद दे, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। इसने मया दुलार और आशीर्वाद सपोर्ट जो है बनाए रखहू। और बहुत सारा मन बधाई देहो, ओकर लिए भी बहुत बहुत धन्यवाद। तो अपन इतना सारा बधाई देहो, भर भर के मया देहो ओकर लिए। वैसे भी एकर पहली वाला जो व्लॉग में मतलब बात कर रहा हूँ, ओमे भी मैं अपना धन्यवाद बोले रहूँ। धन्यवाद के लिए ही स्पेशली वीडियो बनाए रहूँ। तो एक बार और फिर से दिल से धन्यवाद आप सबो संगवारी मन ला। तो ठीक है, और दीदी रानी, रानी दीदी और जीजू ला भी बधाई। वो वीडियो में बोले नहीं रहूँ, ये वाले वीडियो में बोल दे। वैसे मतलब पर्सनली मैं बधाई दे चुके हूँ, लेकिन काहे ना एमे बताना भी जरूरी रहिथे। ऐसे फिर लोगन मन बोल देथे, है नहीं? तो चलो, बने रहो, शिकायत नहीं है काकरो से मोला कोई, बट बोल देहूँ थोड़ा से, जो बोल देथे एक आध झन मन, तेकर सेती बोले मत, एकर ले अच्छा मैं पहले बोल दे। तो चलो, वीडियो में बने रहो अपना। अउ हाँ, एक बात तो बता दूँ, बने रहो, फिर बता दूँगी। अरे छवि दिखा मेरे को, दे न मोला दे। नाशपाती, नाशपाती लेके लाबे है जी। एक तो है, वो खा लेते हैं। वाह, अउ लाबे ना छवि। कौन लाई छवि एला? ओ, हाँ, जबरन के। का बड़ी माँ ह दिस हे अउ मोर पापा का। ज्येष्ठा मन आगे गाँव ले ना जी, तो ज्यादा कम त ला। अच्छा है। दे देंगे। अच्छा, सो बेटा, अच्छा। संगवारी हो तो देखो, शाम के बेरा म लइका मन ह कइसे खेलत हे। छवि है ना, पुतरी लइका बनाए रथे, निच्चट गोदी में पाए रथे दिन भर, है ना, मतलब खेलत रथे त। अउ एकर सुलाए बर आए, देखो नहीं, देखो स्कार्फ में अउ टावल रहिस छोटे से ना, ओमे ओढ़ावत रहिस अपन लइका ला, अपन बेटा बनाए हे, खेलत रहिस। लइका मन के खेल भी निराला रथे, है ना। पूरा तोप देस त तोर बेटा ला, ऐसे एक कन चेहरा लुघाना थी, सांस ली ऐसे, सांस ले बर तको नहीं खुलत हे। तो बेटा रे वो। अच्छा, मेरे को मार देगी, हाँ? अच्छा, मैं दे न तोर बेटा ल पाहूँ वो। दे ना, एक कनेक पाहूँ, एक कनेक पा लो। देखा नहीं, एक कनेक पाहूँ। पप्पी बस लूँ, देखा, पप्पी बस लूँ। आई मोर बेटी। त पप्पी लूँ, पप्पी लूँ दे ना वो, एक कनी। हम तो लेबो। ये रे, चिक, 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 चिक। भाग के धर के। खेले नहीं रहा, नहीं रहा। कौन है? बा। अच्छा, रोही। चेष्टा, ये बासी बना के खात बहिनी भात ला। देख ना वहाँ दे। चेष्टा, कौन गाँव गे रहे? कहाँ? ममा गाँव गे रहे? जोर से, जोर से बता, जोर से। अउ वहाँ कौन कौन रथे? अउ तोर भाई रथे का वहाँ? बता ना भाई, के तो हम उसने नहीं बनान तोर वीडियो। कौन तोर भाई का नाम है, ले बता ना। है? गगन? अगन? का नाम है? का कहिथस संगवारी में? एती आ, एती आ, मोर करा, एती आ। का नाम है तोर भाई के? बता ना। राज नाम है का? फ्राई चावल ला बासी बना खावत हे भई, ये लइका हा। ये देख, ये देख ना, इसने करथे हा। पूरा पानी चुचवात होई वो, ये वाला प्लेट थोड़ा सा हे बे। बता चल, अब तोर भाई का नाम है, जल्दी बता। बहुत ज्यादा तरफस, अउ का लाए रहेस मोर बर? खउनी ला हस तेहा? त जान त लाबे। काकर शादी में गे रहेस? हैं? शादी में। शादी में गे रहेस? शादी में। अउ तोर नानी ल देखे हस? हाँ। तोर नानी आए रहिस हे? अउ वहाँ दे मन, वहाँ दे कोन टाइम खेलत हे, देख वहाँ दे। घर बनाथे उतना दूर एरिया ले अइसे घर बनाथे। घर आथे ना, यही वाला घर नहीं आथे, टेंट वाला, अइसे ऑनलाइन मिलथे। वइसे लूँ भी सोचों, लेकिन एक हमके खेलई देख के ना मोर ले के इच्छा भी नहीं हुआ। मैं तो यहाँ दोनों झन बस खेलते तो नहीं। अभी हाँ, दू चार झन मन अउ आथे, अड़ोसी पड़ोसी के लइका मन ह, तो कोई दिक्कत नहीं है, लेकिन पूरा चीर फाड़ के एक कर डरही मन, मैं जानत हूँ, वो नहीं टिकने वाला है एकर मन से। जाने, मोर टेंट लेके बहुत दिन के मोर इच्छा है, लेकिन मैं यही सोच के नहीं लूँ कि एकर मन से टिके नहीं। मोना खेलैया, मतलब वो ज़्यादा दो झन के लिए ठीक रहथे वो टेंट हा, और एमन खेलैया चार झन है, तो वो चारों चारों कैसे घुसी, ओकरा बर लड़ाई झगड़ा होही, तेकर ले अच्छा नहीं लो, ओकर ले अच्छा वो मन यही कोंटा कांटी में खुसर के अपन घर बनाथे, तिही बने। अउ संगवारी हो, बात अउ बताना चाहत हूँ ना, वो हरे कि शादी में नहीं गेस? चाची मन गिस का? त चाचा गिस हे? त मैं वहाँ आज पानी गिरे संगवारी हो, कपड़ा मन अंदर सुखो न। माँ मन आरंग गे संगवारी हो शादी में। जाने? सुबह के ये भी गे रिसे, रायपुर भी गे रिसे, प्लस अभी आरंग गिसे, अभी बताने वाला रहे। हाँ, तो मन आज शायद ही कल आही। अभी लगातार शादी शादी सीजन चलत हे ना, तो घूमे बर चलत हे। तो मैं रहा दीदी भी आ गए, अभी वो थोड़ा काम से गए हो, आहे तो दिखा। संगवारी हो, मैं साग ले गे रे। ठीक, मतलब सब्जी हेबे घरे बहुत सारा, लेकिन मोला कुछ दूसरा खाना भी, तब दूसरा लाए गे रे, लाए बर गे रे भाजी धर के आहूँ ना, चखना। छवि नहीं आय, छवि कहाँ है? छवि आगे कहाँ है? ए ले, ठीक है। अब ते है ना, अब एला खा, टेस्ट कर, अब ओकर में का का डले हे, वो सब ल ते जान, ओकर बाद ना ते बनाबे इसने वाला, ठीक है? इमली कैंडी। इमली डले। वाह, इमली कैंडी तो इमली डालबेच करही। मैं इसने ले हूँ दिन दिख गया, आगू त मन लागिस त ले ले। चलो, अब सब्जी बना। शक्कर डले हे, नमक, नमक डले, मिर्ची डले हे, मिर्ची डले हे। खट्टा मीठा मतलब हे, स्वाद हेबे ना, अच्छा लागत हे। अउ एमे अउ कुछ चीज जीरा वीरा डले होही। खराब नहीं होही, वो भी चीज डले हे ना। संगवारी हो, मइके गे रहिते हन, भाजी धर के ला हे। जा रे श्रेष्ठ, रिमोट लाबे, जा श्रेष्ठ, रिमोट ला। जा लाबे हो। ए, सफेद, आवाज हे ना, ब्रेक आथे त अब्बड़ भड़बड़ भड़बड़ बजथे दे ना, कतने कन में हे। चेज भाजी हरे संगवारी हो, सफेद वाला चेज भाजी। झर्रात। सुबह बनाही संगवारी हो, खट्टा भाजी हे ना, खट्टा भाजी मही भी हेबे, फेर खट्टा भाजी बनाही। दिखत हन चेष्टा मन ह, दिखत हन, मम्मी भी दिखत हे। तहूँ दिखना हे, एती आ पीछू मा तहूँ दिखबे, एती आ। हाय कर, हाय। जय जोहार संगवारी हो का। गुड नाइट। जोर से बोलबे तभी तो। संगवारी हो, हाँ, राधे राधे। हाँ, ठीक है, अच्छा बोले। जय सिया राम। कैसे बोलती है जय सिया राम? हाँ, अब देखिए। अभी नहीं देखा क्या है सब। ये देख। हाँ, हाँ, संगवारी हो तो कुछ नहीं, तेला मोला देवत हो, तो चार मन था सही नहीं। तो संगवारी हो, मैं एक बात बोलना, मतलब शेयर करना चाहत हूँ। मैं आप मन ला बर्थडे के शॉपिंग वाला वीडियो दिखाए हूँ, बर्थडे के वीडियो दिखाए हूँ, लेकिन शॉपिंग में का ले हन, मतलब पायल ले हूँ, तो आप मन ला पता है कौन सा पायल ले हूँ, आप मन ला दिखाए नहीं हूँ मैं। तो चलो, अभी मैं पायल ला पहन चुके हूँ, तो ओकर क्लिप मैं थोड़ा से डालहूँ आगे भी, लेकिन अभी भी दिखात हूँ आप मन ला लाइव। मतलब ए पहिने मोर हफ्ता दिन हो गया, हफ्ता दिन हो गया ना जी पायल ला पहिने मोर। तो चलो आप मन ला दिखात हूँ, ठीक है, बैक कैमरा से दिखात हूँ। तो ये देखो संगवारी हो, ये हरे मोर बर्थडे गिफ्ट। ठीक, मस्त सिंपल सोबर वाला ले हूँ, कुछ डिजाइन विजाइन नहीं है एमे, है ना जी? दाई, ए काकर बर्थडे के? मोर बर्थडे के हरे बेटू। मोर बर्थडे के? हाँ, तो इसमें संगवारी हो, तो ये ओ दिन के वीडियो हरे, जेन दिन मैं पायल ला पहिने हों, यानी कि एक हफ्ता पहली, यानी कि अंदाजा लगा सकते हो कि मैं 7 तारीख के पहिने रहे हूँ। अब ये 14 तारीख के वीडियो हरे तक, है ना? तो ठीक है, ये देखो सुंदर से वो दिन चमकत रहिसे, अब आज एक हफ्ता में थोड़ा सा कलर जो है डल हो गए है। तो चलो बने रहो। छवि अपन बर्थडे के ही दिखावत है पायल ला, मोर बर्थडे के कहिके, ओकर बर्थडे के मतलब पिछले साल के हरे समझ लो मन, है ना जी? ओकर बर्थडे से पहले ले रहे। अब ये मोर बर्थडे के। अउ संगवारी हो, मैं हा ज्यादा डिजाइन वाला नहीं लेहूँ, काबर कि ये पूरा बिट बिट करिया हो जाथे पायल, है ना जी, पॉल्यूशन बहुत ज्यादा है ना, तेकर वजह से। तो एक देखो, एक है तो कलर किस डाउन हो गए। बस ऐसे सिंपल से है मोर ये वाला गिफ्ट है, ये बर्थडे गिफ्ट। आप मन ला कैसे लगे जरूर बताओ, लाइक कमेंट शेयर कर दो। हाँ, और नवा हो ते बस सब्सक्राइब कर दो, ठीक है? मिलबो हमन अगला वीडियो में। टाटा बाय बाय। अभी रात में काबर तो 11 बज गए। शुभ रात्रि। आज शुभ रात्रि बोल दे, शुभ रात्रि, शुभ रात्रि, शुभ रात्रि बोल दे। अरे चल, शुभ रात्रि, धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे, जय संगवारी हो।